ओम मंगलम संतो देव मंगलम आहुवाहन मंगलम पूर्वजा मंगलवस्तु रुद्ररूपेभ्यः कर्पूरनीराजनं दर्शयामि। ओम गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तवं ज्येष्ठराजं ब्राह्मणान् शृण्वन्नोतविश्रेदसादनं तिष्ठाद्भुता पिचाचे देवंवारे तेषामविरो देवान् ब्रह्मकर्णः समारधे। ओम ओम ऐं आत्मतत्त्वम् शिवतत्त्वम् श्रीविद्यातत्त्वम् सर्वतत्त्वसोदम स्वाहा। ओम ओम केशवाय स्वाहा। ओम नारायणाय स्वाहा। ఓం అపవిత్రో పవిత్ర వాళ్ళకి తీర్థం తీసుకురా, నువ్వు 3 తూర్లు తీర్థం తాగు, చేతులు వేసుకో, అట్లా గంట తీసుకో. ఓం విష్ణవే మధుసూదన త్రివిక్రవామన శ్రీధర ఋషికేశ పద్మనాభ దామోదర సంకర్షణ వాసుదేవ ప్రద్యుమ్నానిరుద్ర పురుషోత్తమ అధోక్షణారసింహచ్యుత జనార్దనుపేంద్రరయే శ్రీకృష్ణాయ నమ. ఆసన ప్రాణ వినియోగ. ఓం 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 స్వా ఓం మహా ఓం జన ఓం తపా ఓం సత్యం సవితరోరణ్యం మర్గో దేవనిధియో యోన ప్రచోదయా. పుష్పం పట్టుకోవి, ఆ బుట్ట పట్టుకో, ఒక పుష్పం తీసుకుంటా, ఒక పుష్పాన్ని తీసుకోమ్మా. ఓం ఓం తదేవ లగ్నం సుదినం తదేవ తారాబలం చంద్రబలం దైవబలం ధ్యాబలం గురుబలం. ఓం శుభే శోభనమూర్త్యాద్య బ్రాహ్మణ యవరార్తే స్వేదవరా కల్పే వైవస్వతమన్మంతరే కలియుగే ప్రథమపాదే జంబోర్దీపే భరతవర్షే భరతఖండే భైరో దక్షిణ దిగ్భాగే శ్రీశైలస్యాగ్రమ కృష్ణా కావేర్మధ్యప్రదేశ సమస్తదేవత. ఓం గురుదేవ సన్నిధౌ कृष्णपरमात्मदेवता सन्निधौ अस्मिन् वर्तमान व्यावकारिक चांदुर्माने विश्ववसुनाम संवत्सरे ओम दक्षिणायने ग्रीष्म ऋतौ आषाढ़मासे शुक्लपक्षे ओम पवर्णम्यां तिथौ गुरुवासयुक्तायां प्रातःकाले वयोगशुभकर्ण एवं गुणाविशेष विशिष्टायां शुभतिथौ ओम ओम समर्थ सद्गुरुचिदान गुरुव्यास भगवान अनुग्रह प्राप्ति लोका समस्ता सुखिनो भवन्तु सर्वे जना सुखिनो भवन्तु लोक कल्याणार्थम। ओम वरुणदेवतानुग्रह गंगा भवानी देवानुग्रह ओम ब्रह्मात्मा भक्ति ज्ञान सिद्ध्यर्थ ओम प्राप्ति सिद्ध्यर्थ ओम परब्रह्म वैराग्य भक्ति ज्ञान सिद्ध्यर्थ परिहारार्थम। ओम मलगोत्रोद्भवस्य अस्मद्रेड्डिनामधेयस्य धर्मपत्नी भार्गवनामधेयस्य पुत्रस्य ब्रह्मणामधेय सकुटुम्बक्षेमस्थैर्य विजय आयुरारोग्यैश्वर्यावृद्ध्यर्थं धनकन उत्स्वाहनादिवृद्धेन सर्वग्रहदोष परिहारार्थं मनोवाञ्छा प्रसिद्ध्यर्थम् आवक्शक्ति ध्यानावा षोडशोपचार पूजाम् अहं करिष्ये। ओम दशगिरि गोत्र ఏమవుతుంది? లింగమల్ల గోత్రోద్భవస్య. నీ పేరు దస్తగిరి నామధేయస్య ధర్మపతి. నీ పేరా మరియమ్మ నామధేయస్య పుత్రస్య. నీ పేరా సునీతమ్మ నామధేయస్య సకుటుంబక్షేమ స్థైర్య విజయ ఆయు ఆరోగ్య ఐశ్వర్యార్థం ధనకన ఉత్సాహనాది కళ్యాణ ప్రాప్తి సిద్ధ్యర్థం. ఓం ఓం కళ్యాణ ప్రాప్తి. దేవునికి అడుగు లోపల పెట్టి నమస్కారం చేయి అట్లవై. ఓం కళ్యాణ ప్రాప్తి సిద్ధ్యర్థం యావశక్తి ధ్యాన షోడశోపచార పూజాం సమర్పయామి. ఓం వారాహి దేవత. ఓం ఓమం అహం కరిష్యే. ఓం గురు బ్రహ్మ గురు విష్ణు గురుదేవో మహేశ్వర గురు సాక్షాత్ పరబ్రహ్మ తస్మై శ్రీ గురవే రవే సర్వలోకానాం విషయ భవరోగిణాం విజయ సర్వ విద్యాన్ దక్షిణామూర్తయే నమో నమాయం బీజం హరిం శక్తి సంకీలకం అంగుష్టాభిరాం తదిర్మం మధ్యమామినామికామిష్టాం కరి సకలకర పుష్టాభ్యనాయం హృదయామరాం శరీరమం శిఖారిపురం కవత్యాముష్టాం నేత్రత్రయాయ వస్త్రాయ. ఇప్పుడు ఓం భూర్భువస్వాహ దిగ్బంధ నేర్. ఓం భూర్భువస్వాహ సవితుర్వరేణ్యం భర్గో దేవస్య ధీమహి యో యో న ప్రచోదయాత్. ఓం తదేవ లగ్నం సుదినం తదేవ తారాబలం. ఓం ఓం కలశస్య ముఖే విష్ణు కంఠే రుద్రసమా స్థిత ప్రేదో బ్రహ్మధ్యమాత్మనా సుధాక్షోదుసాగరే సర్వే సప్తద్వీపావలసుందరః వేదో యజుర్వేదోస్సాం వేదోధర్వణంగై సహితాం కలుషాం సమాస్థిత తదేవార్థం పూజార్థం దృశ్యచేకారः. ఓం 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 ఓం
ॐ कलिशोदकेन देवन सम्प्रोक्ष ॐ भूर्भुवस्वात् गोदेवश्रीं ॐ आत्मानं सम्प्रोक्षः पूजाद्रव्यामि सम्प्रोक्ष एवं पूजाद्रव्यामि सम्प्रोक्षः पूजाद्रव्यामि सम्प्रोक्षः ఓం ఇంటి నుండి తేలేదు కదరా అయ్యి బయట నుండి తెచ్చినావు కదా ఓం ఓం పూజా ద్రవ్యామి సరే పూజా ద్రవ్యామి సంప్రోక్ష ఓం చిత్తచిత్తమాగ్దేవి కేతో అగ్ని వ్యాకృతి హోత ఓం ప్రాణసవితో ప్రాణ ఓం ప్రాణసవితో ప్రాణ ఓం చిత్తచిత్తమాగ్దేవి కేతోగ్నిః మృత్యోతః ఓం చిత్తచిత్తమాగ్దేవి కేతో అగ్నిః ఆకృతిహోతః ఓం ఓం ప్రాణసవితుః ఓం ప్రాణవిసవితుః ఓం భూర్భువస్వः తత్సవితుర్భర్గో దేవस्य धीमहि यो नः प्रचोदयात् ఓం భూర్భువస్వः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो नः प्रचोदयात् ఓం సూర్యజ్యోతి స్వాహా ఓం సూర్యజ్యోతి స్వాహా ఓం అగ్నిర్జ్యోతి స్వాహా నమస్కారం ముక్కొని పోరా ఓం సూర్యజ్యోతి స్వాహా ఓం అగ్నిర్జ్యోతి స్వాహా ఓం సూర్యాయ జ్యోతి స్వాహా ఓం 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 సూర్యజ్యోతి స్వాహా ఓం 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 ప్రజాపతియే స్వాహా ఆదితేన మన్వస్వ అన్వతేన మన్వస్వ సర్వతేన సర్వ ఓం ఆదితేన మన్వస్వ సర్వతేన మన్వస్వ యజ్ఞభగాయాం ఆదితేన మన్వస్వ సర్వతేన మన్వస్వ యభయాయాం ఓం ప్రజాపతియే స్వాహా ప్రజాపతిదం న మమ అగ్నియే స్వాహా అగ్నిదం న మమ వేస్తాను ఇట్లా వేస్తాను మూడేళ్లతో ఇట్లా వేయి ఇట్లా పట్టుకొని ఇట్లా వేయి ఓం ప్రజాపతియే స్వాహా ప్రజాపతిదం న మమ అగ్నియే స్వాహా అగ్నిదం న మమ ఓం ఇంద్రాయ స్వాహా ఇంద్రాయదం న మమ ఓం సోమాయ స్వాహా సోమాయదం న మమ భూః స్వాహా ఇదం అగ్నిదం న మమ ఓం భువః స్వాహా వాయువేదం న మమ స్వాహా స్వాహా సూర్యాయేదం న మమ ఓం ప్రజాపతియే స్వాహా ప్రజాపతిదం న మమ అచిత్యాప్తకస్వరూపాయ నిర్గుణాయ గుణాత్మనే సమస్తజగుదాధారమూర్తే బ్రహ్మణే నమః యం బ్రహ్మ వేదాంతవిదో వదంతి పరం ప్రధానం పురుషాదధాన్యే విస్మోర్గతే కారుణం విశ్వదాంచ తస్మై చ విఘ్న వినాయకాయ ధ్యానందే నిరాధారే నిష్కలాయే నమో నమః ధ్యాధారే విశాలాక్ష శుద్ధ జ్ఞానైక నమో నమః ఓం శ్రీ గణంజయాయే స్వాహ స్వాహ గం గణపతయే స్వాహ స్వాహ हेरंबाये स्वाहा स्वाहा धरणीधराये स्वाहा स्वाहा ओम महागणाधिपतये स्वाहा स्वाहा लक्षप्रदाये स्वाहा स्वाहा ओम चिप्रसादाये स्वाहा स्वाहा अमोघसिद्धये स्वाहा स्वाहा अमिताये स्वाहा स्वाहा मंत्राये स्वाहा स्वाहा सुमंगलाये स्वाहा स्वाहा आशापूरकाये स्वाहा स्वाहा वरदाये स्वाहा स्वाहा ओम चिंत्याये स्वाहा स्वाहा ओम प्रजापति स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपते वरवर सर्वजनमेव समानय स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपते वरवर सर्वजनमेव समानय स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपते वरवर सर्वजनमेव समानय स्वाहा स्वाहा श्रीं क्लीं गम गणपते वरवर सर्वजनमेव समानय स्वाहा स्वाहा
श्रीं क्लीं गं गणपतये वरवर सर्वजनमय वशमानय स्वाहा स्वाहा। ओम श्रीं क्लीं गं गणपतये वरवर सर्वजनमय वशमानय स्वाहा स्वाहा। ओम श्रीं क्लीं गं गणपतये वरवर सर्वजनमय वशमानय स्वाहा स्वाहा। ओम श्रीं क्लीं गं गणपतये ओम श्रीं क्लीं गं गणपतये वरवर सर्वजनमय वशमानय स्वाहा स्वाहा। ओम श्रीं क्लीं गं गणपतये वरवर सर्वजनमे वशमानय स्वाहा स्वाहा। ओम श्रीं क्लीं गं गणपतये वरवर सर्वजनमे वशमानय स्वाहा स्वाहा। श्रीं क्लीं गं गणपतये वरवर सर्वजनमे वशमानय स्वाहा स्वाहा। ओम ओम सर्वदेव देवी स्वरूपाय श्री गुरु परंपरा स्वाहा स्वाहा। ओम व्यास भगवान आदि शंकरा गुरु परंपरा स्वाहा स्वाहा। ओम व्यास रूपाय स्वाहा स्वाहा। ओम व्यास भगवान स्वाहा स्वाहा। ओम व्यास स्वरूपाय स्वाहा स्वाहा। ओम व्यास स्वरूपाय स्वाहा स्वाहा। ओम सद्गुरु निधान गुरुदेवाय स्वाहा स्वाहा। सद्गुरु निधान गुरुदेवाय स्वाहा स्वाहा। सद्गुरु निधान गुरुदेवाय स्वाहा स्वाहा। सर्वदेव देवी स्वरूपाय श्री रामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम ऐं सर्वदेव देवी स्वरूपाय श्री रामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम ऐं सर्वदेव देवी स्वरूपाय श्री रामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ऐं सर्वदेव देवी स्वरूपाय श्री रामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम ऐं सर्वदेव देवी स्वरूपाय श्री रामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ह्रीं क्लीं सर्वदेव देवी स्वरूपाय श्री रामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम श्रीं क्लीं गं गणपतये ओम रामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम श्रीं सर्वदेव देवी स्वरूपाय श्री रामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम ऐं सर्वदेव देवी स्वरूपाय श्री रामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम ओम नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यंबकाय त्रिपुरांतकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकंठाय तुंजयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय स्वाहा स्वाहा। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओम नमः शंभवे जयो भवे च नमः शंकराय च कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा। ओम नमः शंभवे जयो भवे च नमः शंकराय च कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा। ओम नमः शंभवे जयो भवे च नमः शंकराय च कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा। ओम तच्छं योरावृणेमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपते दैवी स्वस्तिरस्तु नः स्थिर्मानुषेभ्यो ऊर्ध्वं दिगाद्वै सन्नोऽस्तुद्यपदे चं चतुष्पदे। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओम सहस्रशीर्षा पुरुषः सहस्राक्ष सहस्रपात् सभूमि विश्वतो भूत्वा अत्यतिष्ठा दशाङ्गुलम्। ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। पुरुष एवेदकं सर्वं यद्भूतं यच्च भव्यं तामृतत्वेषानेतन्येनातिरोहति। ओम तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओम एतावानस्य महिमातो जायगोच्च पुरुषः आदोस्य विश्वभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि। ओम तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। ओम त्रिपादोर्ध्वं उदयत्पुरुषापादो स्नेहा भवात् पुनः तो विश्वज्ञक्रामा शासनान शनेऽपि। ओम तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। तस्मादस्माजायदा विराजोऽधिपुरुषः अजातोऽत्यरिच्यत पश्चाद्मतो पुरः। ओम तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। यत्पुरुषेण भिषा देवा यद्यज्ञं वसन्तोऽस्य देदाद्यं ग्रीष्मशरद्भिः। ओम तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। तात्परिदया त्रिसप्तसमितकृताः देवा यज्ञं दानभद्रं पुरुषं पशुम्। ओम तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा। तं यज्ञं बर्हिः प्रोक्षन् पुरुषं जातमाक्रत तेन देवाजयन्त साध्याय ऋषेते। ओम तत्पुरुषाय महादेवाय तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा।
तस्मादिग्निसर्वृता समृतं वृषदाज्यं पशुगुस्तं आरण्यं ग्रामयेते ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा तस्मादिग्न सर्वदा रुषत् सामान्य जिग्रे दाम जिग्रे तस्माद्यजो तस्मादजायतः ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा तस्मादस्वाजायन्ते केचो भयादः गावो हजिग्रे तस्मादस्माज्जातजा पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा पुरुषेण विषा ओम यत्पुरुषं वेदवगतिभिः कल्पयन् मुखं किमस्य कौ भावो कावो रूपादावुच्यते ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम ब्राह्मणस्य मुखमासीत् भावो राजन्यकृतः चोदशस्य द्विजपद्याङ्गुं शूद्रो जायत पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम चंद्रमानसो जायत चक्षुसूर्यो जायत स इन्द्रश्च अग्निश्च प्राणद्वाय जायत ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम नाभ्या श्रेष्ठोद्यौ समवर्तता पद्भ्यां भूमिं विशस्वत्रां दतां लोकामकल्पयम् ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा आहमेदं पुरुषं महान्तं नित्यवर्णं तमसस्तु पारे सर्वाणि रूपाणि विचित्य धीरा नामानि कृत्वा वेदास्ते पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम आदा पुरस्ता जमुदा जहार शक्र प्रविद्वान् परितस्य तमेवं विद्वानां हृदय भवति नान्यबन्धाय विद्यते ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम नेनेग्नवैजन्त देवादानि धर्माणि प्रथमान्यासं देहनाहं महिमानं सजन्ते भव्य साध्याय सन्धि देवाः ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा प्रजापतिच्चरति गर्भेऽन्तजायमानो बहुधा विजायते तस्य धीरा परिजानन्ति योनिं मरीचिनां पदमिच्छन्ति वेदसः ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा यो देवेभ्यो आदपति यो देवानां पुरोहिता प्रो यो देवेभ्यो नमो रुचाय ब्राह्मणे ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा तं ब्राह्मण जनयन्त देवाग्रे ददब्रों त्वयि ब्राह्मणो विद्या तस्व देवा संवसे ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा दीक्षते लक्ष्मी च पत्रहोरात्रे बाष्पे नक्षत्राणि रूपं विनव्यात्तम् ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा तं मनीषानं सर्वं मनीषाणाम् ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा तं योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपदे दैवी स्वस्तिर्मानुषेभ्यः ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा इष्टं मनीषाणाम् मनीषाणां सर्वं मनीषाणां सत्यं योरावृणीमहे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपदे ओम तत्पुरुषाय महादेव तन्नो रुद्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च नयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय शिवतराय च स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा ओम नमः शंभवे च यो भवे च नमः शंकराय च मयस्कराय च नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा स्वाहा
ఓం ఓం తత్పురుషాయ విద్మహే మహాదేవాయ ధీమహి తన్నో రుద్ర ప్రచోదయాత్ స్వాహా స్వాహా ఓం తత్పురుషాయ మహాదేవాయ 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 తన్నో రుద్ర ప్రచోదయాత్ స్వాహా స్వాహా ఓం ఓం గం గణపతయే నమః గురుం గురుభ్యో నమః ఐం సరస్వతీ నమః. ఇదిలా తీర్థము 3 తీర్థం తీసుకో. ఇది దాంట్లో నీళ్ళు ఒక పారి కింద పోయి ఇడ ఈ వల్ల కింద పోయి ఇడ పోయి 3 తీసుకో. ఓం కేశవాయ స్వాహ, ఓం నారాయణాయ స్వాహ, ఓం మాధవాయ స్వాహ, ఓం గోవిందాయ నమః. అమ్మకి అట్నే ఓం కేశవాయ స్వాహ, ఓం నారాయణాయ స్వాహ, ఓం మాధవాయ స్వాహ, ఓం గోవిందాయ నమః. ఆమెకి ఆ చేతనే వేయి, ఎడమ చేత యాకు. ఓం కేశవాయ స్వాహ, ఓం కేశవాయ స్వాహ, ఓం నారాయణాయ స్వాహ, మాధవాయ స్వాహ, గోవిందాయ నమః. రవే నమ మధుసూదనాయ నమ త్రివిక్రవామన శ్రీధర ఋషికేశ పద్మనాభ దామోదర శంకర్షణ వాసుదేవ ప్రధునియ రుద్ర పురుషోత్తమ దోక్షణ నరసింహాచ్యుత జనార్దన ఉపేంద్ర. శిరోపతి పుష్పం పట్టుకోండి దీంతో. ఓం శ్రీకృష్ణాయ నమః. తదేవ లగ్నం సుదినం తదేవ తారాబలం చంద్రబలం దైవబలం విద్యాబలం గురుబలం వే శోభనమూర్త్యాద్య బ్రాహ్మణ విభ్రార్తే శ్వేతవరాకల్పే వైవస్వతమన్మంతరే కలియుగే ప్రథమపాదే और दीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे श्रीशैलस्याग्रम कृष्णा कावेरी मध्य प्रदेश समस्त देवता. ओम गुरुदेव सन्निधवस्मिन् वर्तमान व्यावकारिक चांद्रमा विश्व वसुनाम सुभद्रे दक्षिणायन ग्रीष्म ऋतौ आषाढ़ मासे शुक्लपक्षे ओम गुरुवासयुक्तायां पौर्णम्यां तिथौ प्रातःकाले शुभयोगा शुभकर्ण एवं गुणा विशेषण विशिष्टायां शुभतिथौ. ओम मम अमर गोत्र जपु ओदिकोल्ल गोत्रोद्भवस्य अमरनाथ रेड्डी नामधेयस्य धर्मपत्नीभिर अनुशम्म नामधेयस्य कुटुंब क्षेम स्थैर्य विजय आयु आरोग्य ऐश्वर्याभिवृद्ध्यर्थं पुत्र पौत्रादिवृद्ध्यर्थं धन कनक वस्तुवाहनादिवृद्ध्यर्थं सर्वग्रहदोष परिहारार्थं मनोवांఛा प्रसिद्ध्यर्थं यावत् शक्ति మీ ఇద్దరు పూలేసి దండ పెట్టుకోండి. ఓం ఓం మమ ఇప్పుడు అమ్మాల చెప్పు. ఓం మాడికట్ల గోత్ర నడికట్ల గోత్రోద్భవస్య చంద్రబాబులెడ్డేనాం దేశ్య సుబ్బమ్మ నామ దేశ్య సకుటుంబ క్షేమ స్థైర్య విజయ ఆయువు ఆరోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధ్యర్థం అమ్మకు పుష్పం ఇయానుంటే వచ్చాలి. ఓం ఆయువు ఆరోగ్య ఐశ్వర్యాభివృద్ధ్యర్థం ధనకన వస్తువాహనాభివృద్ధి సర్వగ్రహదోష పరిహారార్థం ఆరోగ్య ప్రాప్తి సిద్ధ్యర్థం యావత్ శక్తి ధ్యానోపచార పూజాం అహం కరిష్యే. ఓం మాతంగి ఓమం అహం కరిష్యే. ఇప్పుడు నువ్వు నే అమర్ ఇది గిన్నె ఇది ఇదేనా చేతికి అది ఈ గిన్నె ఈడ పెట్టుకో. గిన్నె అట్లా పెట్టుకో. ఈ మూటలో పెట్టుకో. ఆ పూలు బాగా వేయడా అట్లా అట్లా పెట్టాడు. అంతే అంతే. దాంట్లో కొంచెం కొంచెం వేసి లోపల ఎత్తాడు. ఓం గం గణపతయే నమ. ఇట్లా పట్టుకో. రెండు నేపుతా చూడు. ఇట్లా పట్టుకో. ఇట్లా రైట్. ఓం గం గణపతయే నమ. ఓం గురు నువ్వు అది నువ్వు వేయచ్చండ్రా. నువ్వు అయ్యేయాలి, ఈయన ఇది వేయాలి. ఓం గం గణపతయే నమ స్వాహ స్వాహ. ఓం గం గణపతయే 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 స్వాహ స్వాహ. ఓం ప్రజాపతియే స్వాహ స్వాహ. ఓం ప్రజాపతియే స్వాహ స్వాహ. ఓం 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 ఆయాతు వరదాదేవి అక్షర బ్రహ్మ సవితుః గాయత్రి ఛందః
अम्ब सदाशिवप्रीत्यर्थे गायत्री आवाहयं सावित्री आवाहयं सरस्वती आवाहयं सावित्री विश्वामित्रः गायत्री गन्धदेवताः ॐ तत्सवितुर्वरेण्यं ब्रह्मात्मने ॐ तत्सवितुर्वरेण्यं ब्रह्मात्मने अङ्गुष्ठाभ्यां तर्जनीभ्यां तदेव रुद्रात्मने मध्यमाभ्यां धीमहि नाभिगाभ्यां नमः धियो यो न सदाशिवाय घनिष्ठिकाभ्यां प्रचोदयां परमात्मने गन्धर्वमुष्टाभ्यां तत्सवितुर्वरेण्यं ब्रह्मात्मने हृदयान् नात्मने सरसे स्वाभर्गो देव रुद्रात्मने शिखावेण धीमहि ईश्वरात्मने कवचायहं यो न सदा शिवात्मने नेत्रत्रयं प्रचोदयात् परमात्मने अस्त्राय पटुवं भूर्भुवस्वादिग्बन्धः तदङ्गम् ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ॐ भूर्भुवस्वाहा तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धियो यो न प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ॐ हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो ममावः ॐ वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा ॐ वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा ॐ तामावा जातवेदो लक्ष्मीमणवगामि यस्यां हिरण्यं वन्देयं गामास्तु पुरुषामहम् ॐ जात ॐ आवाह ताम् आवा जातवेदो लक्ष्मीमणवगामि यस्यां हिरण्यं वन्देयं गामास्तु पुरुषामहम् ॐ महाकाली महालक्ष्मी सरस्वती ॐ वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा अस्य पूर्वारतमध्यस्तिनाथप्रबोधिनीं श्रियं देवी महवैर्मादेवी सतां वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा कान्तोस्मितामिरण्यप्राकारम् आर्द्रां ज्वलन्तीं दुःखयन्तीं पद्मस्थितां वर्णां तामियोपह्वये वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा चन्द्रां प्रभासं यस्वा ज्वलन्तीं श्रियं लोके दुष्टमुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मी नश्यतां मृणे वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवतायै इदं नमः ॐ आदित्यवर्णे तमसो जातो रक्षोतबिल्वः च बलानि तपसा यान्तु बाह्यलक्ष्मीं वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवतायै इदं नमः वैदुमां देवी सकीर्तिमणिना सह प्रातुर्भूतोराष्ट्रस्मिं वृद्धिं ददतु मे वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवतायै इदं नमः ॐ उक्तिभासां ज्येष्ठलक्ष्मीनाशयाम्यं भूतिं सर्वान् वन्देयं गृहात् ॐ वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवतायै इदं नमः ఇట్లా వేయకూడదు ఇట్లా అట్లా రైట్ ఓం ఉక్తిభాసాం జ్యేష్ఠలక్ష్మీనాశామ్యం భూతిం సర్వాన్ వందేయం గృహాత్ వారాహిదేవతాयै స్వాహా స్వాహా వారాహిదేవతాయిదం నమః తన్వద్వారాం దురాదష్టాం నిత్యపుష్టాంకరీషిణిం सर्वभूतानां तां योपह्वये ओं वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवताइदं नमः दमेन प्रजाभूतामयि सम्भव कर्दमे श्रीवासमे कुले मातरं पद्ममालिनीं वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवताइदं नमः अपचिक्लञ्चिक्लेश वसमे गृहे च देवीं मातरं ह्रियं वासमे कुले वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवताइदं नमः आद्रां पुष्करिणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मम वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवताइदं नमः आद्रां पुष्करिणीं पुष्टिं सुवर्णां हेममालिं प्रियां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मम वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवता దండి పట్టుకో కొంచెం దండిగా ఓం తామావా జాతవేదో లక్ష్మీమణవగాం శ్యామిరణ్యం ప్రబోధం గామాస్య వందేయం वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवताइदं नमः यस्वति प्रयतो भूत्वा जुहदास्यं पंचदहंच श्रीकामसुतं जपेत् वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवताइदं नमः नन्दचिक्लेशविश्रुतः नन्दिदेवप्रस्य विद्धो देवदेवता वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवताइदं नमः वासने पद्मोरो पद्माक्षि पद्मसंभवे त्वां येन सौख्यं लभाम्यहं वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवताइदं नमः अस्वदायि गोदायि धनदायि महाधनं मे दुषितां देवी सर्वकामार्थसिद्धे वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा वाराहिदेवताइदं नमः धनमग्नि धनं वायु धनं सूर्यो धनं वसो धनम् इन्द्रो बृहस्पति वर्णं धनमस्नुते वाराहिदेवतायै स्वाहा स्वाहा
वाराहि देवताय नमः चंद्रां प्रभासं यस्वात् ज्वलन्तीं श्रियं लोके चंद्रां सूर्याग्निं वर्णां श्री महालक्ष्मी उपासमहे वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः त्वयि देवपुत्राः स्वामिनो नमो माह्यं ददतु मे वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः न क्रोधो न मात्सर्यं न लोभो न सुवदि पन्तिकृतपुण्यानां भक्तानां श्रीसूक्तं जपेत् वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः सन्तु देवाभ्रस्य विद्युः ओमन्तु सर्वबीजां वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः स्वप्रिये पद्महे पद्मदलाय दाक्षे स्वप्रिये विष्णुमनोकूले सत्त्वाधिपति सन्निधत्वाः वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः या पद्मासनस्था विपुलकटितपद्मपत्राय दाक्षं वीरवर्तना शुभ्रम् ॐ वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः लक्ष्मीं क्षीरसमो लक्ष्मीं गजेन्द्रैकचितयेमकुम्भै नित्यपद्मासनस्थां वसतु मे सर्वमङ्गलयुक्तां वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गदामेश्वरी श्रीबोधसमस्तदेवनितां लोकैकदीपाङ्कुरा मन्मन्कटाक्षरद्वैवं ब्रह्मेन्द्र गंगाधर स्वां त्रैलोक्यकुटुम्बिं सरसिजा वन्दे मुकुन्दप्रियं वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः सिद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी वरलक्ष्मी श्रीलक्ष्मी च प्रसन्न मम सर्वदा वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः शाङ्कुशौपाश मधुमुद्राङ्करै बालार्कं बालार्ककोटिफलमां त्रिनेत्रां भजेऽहम् अम्बां जगदीश्वरी वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः मंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधे शरण्ये त्र्यंबके देवी नारायण नमोस्ते वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः विष्णुपत्नीं क्षमा देवीं माधवी माधवप्रियां देवीं अमृता वल्लभां ओं वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि नो लक्ष्मी प्रचोदयात् वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि नमः ओम श्रियं वासमे कूले मातरं पद्ममालिनीं वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः आपत्तिक्लेशोसमे गृहे देवी वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि देवताय नमः महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि नो लक्ष्मी प्रचोदयात् वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि नमः वाराहि देवताय स्वाहा स्वाहा वाराहि नमः महाकाली महालक्ष्मी सरस्वती वाराहि देवता आवाहयामि ओम विश्वेश्वरे नमः वाराहि देवताय स्वाहा स्वाहा जगद्धात्रे वाराहि देवताय स्वाहा स्वाहा त्रिसंहारिण्ये वाराहि देवताय स्वाहा स्वाहा निद्रायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा भगवते वाराहि देवताय स्वाहा स्वाहा अतुल्याय वाराहि देवताय स्वाहा स्वाहा स्वाहायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा स्वदायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा षट्कारायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा प्रात्मिकायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा सदायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा क्षरायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा नित्यायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा निद्रामात्रात्मिकायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा निद्रामात्रस्थितायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा हेनदेन समुदायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा अन्ध्यायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा सावित्रिण्ये वाराहि देवताय स्वाहा स्वाहा जनन्ये वाराहि देवताय स्वाहा स्वाहा ओम वाराहि देवताय स्वाहा स्वाहा ओम जगद्धात्रे वाराहि देवताय स्वाहा स्वाहा ओम विश्वदात्रिण्ये वाराहि देवताय स्वाहा स्वाहा विश्वसृष्टे वाराहि देवताय स्वाहा स्वाहा विश्वपालित्रे वाराहि देवताय स्वाहा स्वाहा विश्वहन्त्रे वाराहि देवताय स्वाहा स्वाहा सृष्टिस्थिताये वाराहि देवताय स्वाहा स्वाहा ओम स्थिति संहारिण्ये वाराहि देवताय स्वाहा स्वाहा ओम अमृता हृदयायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा जगन्मात्रे वाराहि देवताय स्वाहा स्वाहा महाविद्यायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा मायायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा मेधायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा महाश्रुत्यै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा महामोहायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा महादेवी वाराहि देवताय स्वाहा स्वाहा माहेश्वरी वाराहि देवताय स्वाहा स्वाहा सर्वप्रकृते वाराहि देवताय स्वाहा स्वाहा प्रणत्र विभागिनी वाराहि देवताय स्वाहा स्वाहा कालरात्रे वाराहि देवताय स्वाहा स्वाहा महारात्रे वाराहि देवताय स्वाहा स्वाहा मोहरात्रिणे वाराहि देवताय स्वाहा स्वाहा कारुणायै वाराहि देवताय स्वाहा स्वाहा
स्त्रियै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ओम सर्वायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा प्रियै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा बुद्ध्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा बोधलक्षणायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ओम लज्जायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा पुष्टे वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा कृष्णायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा शांत्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा शांत्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा खड्गिन्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा शूलिन्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा घोरायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा गदिन्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा चक्रिन्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा शंकिन्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा सिन्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ज्ञानिन्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा कुटुन्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा परमायुधायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा सौम्यायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा सौम्यतरायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा सतिसुन्दरै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा परमेश्वरै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा सर्वदेव शरीरजायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा शम्भुतेजमुखिन्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा सौम्यतेज शिन्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा विष्णु तेजो बाहुवे वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा तनयुग्मायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा चंद्राण्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ओम वारजंगे वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा बोधिदंभायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ब्रह्मतेज पदांगुल्ये वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा कदेज पदांगुल्ये वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा सुदेव परांगुल्ये वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा पवननाशिकायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा प्राजापत्यदंतायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा केसर प्रियायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा आदिप्रुवे वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा नीलदेव श्रवणायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा समस्त तेजोराशि समुद्भवायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा उमावाहिन्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ओम व्याप्तलोकत्रयायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ओम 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 ओम कोटिला बेलायै वाराहि देवतायै स्वाहा शोभिताजेद पातालाय वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा व्याप्तभुज सहस्राय वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा अनस्तोयमानायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा शून्यमानायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा जगन्मात्रे वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा अरुणलोचनायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा महिषासुरहन्त्रे वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा सदैव शक्तिसमूर्तये वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ओम अखिल देव महर्षि पूज्यायै स्वाहा स्वाहा वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा अंबिकायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा चंडिकायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा विघ्नाम्भुवनेश्वरे वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा पदाक्रांत नभुवे लक्ष्मी वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा बुधा बुद्धे वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा सदां श्रद्धायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा कुलजनन प्रभावलब्धायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा जिंजरूपायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा वीर्यायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा सुरत्यकारिण्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा भूचरितायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा समस्त जगता वेतवे वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा विनायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा दोषरजातायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा हरिहरा विपराश्रयायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा सर्वाश्रयायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा सर्वव्याकृते वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा परम प्रकृते वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा आध्यायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा विहेतवे वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा चिन्त्य महाव्रतायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा विद्यायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा भगवते वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा महादेव्यै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा शब्दात्मिकायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ओम सरलज्जायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा त्रये वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा पार्थायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा परमात्तिहन्त्रे वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा वेदायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा निरसारसारायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा दुर्गायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा भवसागरवे वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा संगायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ह्री वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा वारिवादकृतायै वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा गौर्ये
वराहि देवताये स्वाहा शेषमौलि कृतप्रतिष्ठायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा जन्तु भीतिहारिण्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा दारिद्र्य दुःख भयहारिण्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा रोपकारणायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा चित्तायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा पुरंगणस्तुतायै वराहि देवताये स्वाहा दिव्यानंदन कुसुमार्चितायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा सुदोपितायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा जगद्धात्रे वराहि देवताये स्वाहा स्वाहा मुख्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा जगत्प्रमात्रे वराहि देवा स्वाहा स्वाहा लोकानामुपकारिण्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा ओम महादेव्यै वराहि देवताये स्वाहा अल्पाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा माते वराहि देवताये स्वाहा स्वाहा अनगाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा विश्वसृष्टे वराहि देवताये स्वाहा स्वाहा दात्रे वराहि देवताये स्वाहा स्वाहा जोष्णाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा द्रूपिण्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा काये वराहि देवताये स्वाहा स्वाहा कल्याण्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा प्रजानां हृद्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा सिद्ध्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा उर्मायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा नैऋत्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा उत्तां लक्ष्मी वराहि देवताये स्वाहा स्वाहा कल्याण्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा दुर्गायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा दुर्गपारायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा तारायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वकारिण्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा दात्रे वराहि देवताये स्वाहा स्वाहा कृष्णायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा धूम्रायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा सौम्यायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा तिरौद्रायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा जगत्प्रतिष्ठायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा देव्यै वराहि देवताये स्वाहा स्वाहा प्रकृत्यै वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूत विष्णुमाया शिवितायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते चेतनाभिधानायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिताय वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु निद्रारूपेण संस्थिताये स्वाहा स्वाहा वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु क्षुधारूपेण संस्थिताय वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूतेषु छायारूपेण संस्थिताय वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते लक्ष्मीरूपेण संस्थिताय वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते कृष्णारूपेण संस्थिताय वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते शांतिरूपेण संस्थिता वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते जातिरूपेण संस्थिता वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते श्रद्धारूपेण संस्थिताय वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते शांतिरूपेण संस्थिता वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते श्रद्धारूपेण संस्थिता वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते शांतिरूपेण संस्थिता वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते लक्ष्मीरूपेण संस्थिताय वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते वृत्तिरूपेण संस्थिताय वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते श्रुतिरूपेण संस्थिता वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते कृष्णारूपेण संस्थिता वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते मातृरूपेण संस्थिता वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वभूते भ्रांतिरूपेण संस्थिता वराहि देवताये स्वाहा स्वाहा इंद्रियाणवधिष्ठात्रेण वराहि देवताये स्वाहा स्वाहा भूदेव सप्तव्याप्ताय वराहि देवताये स्वाहा स्वाहा विद्रूपायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा स्वहेतवे वराहि देवताये स्वाहा स्वाहा कौशिक्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा नासिकायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा भगवत्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा भद्रायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा हंसास्तुतायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा धूम्राक्षलक्षणायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा कालियै वराहि देवताये स्वाहा स्वाहा करालवदनायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा विस्तारवदनायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा जगत्प्रधरायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा रमालविभूषणायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा व्याप्तचर्मपरनायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा कमां सभा भैरवे वराहि देवताये स्वाहा स्वाहा विस्तारवदनायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा दुहलनभीषणायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा तत्त्वमानायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा आदिपरिमोजितायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा दर्शनोज्ज्वलायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा चामुण्डायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा शिवधूते वराहि देवताये स्वाहा स्वाहा कबीजिनिहद्रे वराहि देवताये स्वाहा स्वाहा निशुम्भशुम्भहन्त्रे वराहि देवताये स्वाहा स्वाहा
कात्यायने वराहि देवताये स्वाहा स्वाहा प्रसन्नहराये वराहि देवताये स्वाहा स्वाहा जगन्मात्रे वराहि देवताये स्वाहा स्वाहा श्वेश्वरे वराहि देवताये स्वाहा स्वाहा चराचरेश्वरे वराहि देवताये स्वाहा स्वाहा गदाधार भूताये वराहि देवताये स्वाहा स्वाहा महेश्वरोपस्थिताये वराहि देवताये स्वाहा स्वाहा पांगस्वरूपस्थिताये वराहि देवताये स्वाहा स्वाहा ओम लज्जा वीणाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा विष्णुवायाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा अनंतवीर्याये वराहि देवताये स्वाहा स्वाहा विश्वबीजाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा परममायाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा मुक्ति प्रदायिन्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा वर्गोपवर्गदाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा कलाकाष्ठादिरूपाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा परिणाम प्रदायिन्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा विश्वदो शक्तिये वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वमंगल मांगल्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा शिवदूते वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वार्थ साधकाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा शरण्ये वराहि देवाय स्वाहा स्वाहा त्र्यंबकाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा देव्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा सृष्टि स्थिति विनाशानं शक्तिभूताये वराहि देवताये स्वाहा स्वाहा सनातन्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा गुणाश्रयाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा गुणमये वराहि देवताये स्वाहा स्वाहा शरणागत दीनार्थ परित्राण परायणे वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वव्याप्त पराये वराहि देवताये स्वाहा स्वाहा हंसयुक्त विमानस्थाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा साक्षसोत्र समंडले वराहि देवताये स्वाहा स्वाहा कौशयाम्बरिकाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा ब्रह्मण्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा त्रिशूलचंद्रधराये वराहि देवताये स्वाहा स्वाहा महावृषभवाहिन्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा महावलयाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा माहेश्वर्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा मयूरकुट्टवृतासिक्तिधराये वराहि देवताये स्वाहा स्वाहा अनगाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा कौमारिरूपसंस्थानायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा शंखचक्रचारंग परमायुधाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा गरुडोपरिस्थिताये वराहि देवताये स्वाहा स्वाहा वैष्णवी रूपाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा विरुदोग्र महाचक्राये वराहि देवताये स्वाहा स्वाहा धनुष्टो सुंदराये वराहि देवताये स्वाहा स्वाहा वराहरूपिण्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा नटाक्षि प्रत्यक्षित हंत्रे वराहि देवताये स्वाहा स्वाहा त्रैलोक्यत्राणरहिताये वराहि देवताये स्वाहा स्वाहा नारसिंहे वराहि देवताये स्वाहा स्वाहा किरीटिन्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा महावज्राये वराहि देवताये स्वाहा स्वाहा सहस्रनयनोज्ज्वलाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा प्राणहराये वराहि देवताये स्वाहा स्वाहा गरुडोपरिस्थिताये वराहि देवताये स्वाहा स्वाहा ऐन्द्रे वराहि देवताये स्वाहा स्वाहा स्वधूतिस्वरूपाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा तदैत्य महाबलाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा घोररूपाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा महावराहाये वराहि देवताये स्वाहा स्वाहा धनुष्टकलावसुंदराये वराहि देवताये स्वाहा स्वाहा निरोमाल विभूषणाये ओम वराहि देवताये स्वाहा स्वाहा चामुंडायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा मुंडमदनायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा मेधायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा सरस्वत्यै वराहि देवताये स्वाहा स्वाहा वराहायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा ओम्यायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा भद्रायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा तामसन्यै वराहि देवताये स्वाहा स्वाहा नियतायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वस्वरूपायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वेश्वर्यै वराहि देवताये स्वाहा स्वाहा सर्वशक्तिधरायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा अनगायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा दुर्गादेव्यै वराहि देवताये स्वाहा स्वाहा भद्रायै वराहा देवताये स्वाहा स्वाहा संरजतायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा तदंतिकायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा तन्ये वराहि देवताये स्वाहा स्वाहा शाकंभर्यै वराहि देवताये स्वाहा स्वाहा भीमायै वराहि देवताये स्वाहा स्वाहा ब्राह्मरे वराहि देवताये स्वाहा स्वाहा स्वरराज्यप्रदायिन्ये
रागदेवतायै स्वाहा स्वाहा समाधिज्ञानदायिन्यै रागदेवतायै स्वाहा स्वाहा लक्ष्मी रागदेवतायै स्वाहा स्वाहा दिप्रदायिन्यै रागदेवतायै स्वाहा स्वाहा धर्मशुभपात्रे रागदेवतायै स्वाहा स्वाहा महाकालियै रागदेवतायै स्वाहा स्वाहा महालक्ष्मी रागदेवतायै स्वाहा स्वाहा महासरस्वत्यै रागदेवतायै स्वाहा स्वाहा महाकाली महालक्ष्मी महासरस्वती स्वरूपिणी वरागदेवतायै स्वाहा स्वाहा श्री वरागदेवतायै स्वाहा स्वाहा ओम क्लीं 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 वरागदेवतायै स्वाहा स्वाहा वरागदेवतायै स्वाहा स्वाहा ओम ओम वरागदेवतायै स्वाहा स्वाहा ओम ओम आधारशक्तिये स्वाहा स्वाहा मूलप्रकृत्यै स्वाहा स्वाहा कालाग्निरुद्रायै स्वाहा स्वाहा महामुण्डकायै स्वाहा स्वाहा कूर्मायै स्वाहा स्वाहा वराहायै स्वाहा स्वाहा अनन्तायै स्वाहा स्वाहा भूम्यायै स्वाहा स्वाहा अमृतवर्णायै स्वाहा स्वाहा रत्नदीपायै स्वाहा स्वाहा हेमगिरिये स्वाहा स्वाहा नन्दनोद्यानायै स्वाहा स्वाहा मणिभूम्यायै स्वाहा स्वाहा रत्नमण्डपायै स्वाहा स्वाहा कल्पतरवे स्वाहा स्वाहा रत्नसिंहासनायै स्वाहा स्वाहा धर्मायै स्वाहा स्वाहा ज्ञानानाय स्वाहा स्वाहा वैराग्यायै स्वाहा स्वाहा ऐश्वर्यायै स्वाहा स्वाहा अधर्मायै स्वाहा स्वाहा अज्ञानायै स्वाहा स्वाहा अवैराग्यायै स्वाहा स्वाहा अनेश्वर्यायै स्वाहा स्वाहा ब्रह्मणे स्वाहा स्वाहा अनंतायै स्वाहा स्वाहा वास्तुपुरुषायै स्वाहा स्वाहा संसत्वायै स्वाहा स्वाहा रम रजसे स्वाहा स्वाहा तम तमसे स्वाहा स्वाहा मां मायायै स्वाहा स्वाहा विं विद्यायै स्वाहा स्वाहा ध्यानपीठेश्वर सहिता ध्यानपीठेश्वर्ये स्वाहा स्वाहा मातृपीठ सहिता मातृपीठेश्वर्ये स्वाहा स्वाहा जालंधराये स्वाहा स्वाहा वल्लागिरिये स्वाहा स्वाहा पूर्णगिरिये स्वाहा स्वाहा कुम्हारगिरिये स्वाहा स्वाहा वल्लापुराये स्वाहा स्वाहा अमरूपाये स्वाहा स्वाहा शं चैत्रपालकाये स्वाहा स्वाहा अं पादुकाभ्याय स्वाहा स्वाहा जं भयाये स्वाहा स्वाहा जं जयन्ते स्वाहा स्वाहा विं विजयाये स्वाहा स्वाहा जं जयन्ते स्वाहा स्वाहा अं अपराजिताये स्वाहा स्वाहा अग्निमुखबेतालाये स्वाहा स्वाहा प्रेतवाहनबेतालाये स्वाहा स्वाहा ज्वालमुखबेतालाये स्वाहा स्वाहा धूम्राक्षबेतालाय स्वाहा स्वाहा दाये स्वाहा स्वाहा नालाये स्वाहा स्वाहा श्रेभ्याये स्वाहा स्वाहा केसरेभ्याये स्वाहा स्वाहा कर्णिकाये स्वाहा स्वाहा सूर्यमंडलाये स्वाहा स्वाहा सोममंडलाये स्वाहा स्वाहा वहिनीमंडलाये स्वाहा स्वाहा आत्मने स्वाहा स्वाहा अंतरात्मने स्वाहा स्वाहा परमात्मने स्वाहा स्वाहा ज्ञानात्मने स्वाहा स्वाहा ह्रीं सर्वशक्ति कमलासनाय स्वाहा स्वाहा सर्वात्म संसर्ग योग पीठात्मने स्वाहा स्वाहा आवरण देवताये स्वाहा स्वाहा ऐं महाकाली विच्चे स्वाहा स्वाहा ह्रीं महालक्ष्मी विच्चे स्वाहा स्वाहा क्लीं महासरस्वती विच्चे स्वाहा स्वाहा ह्रूं महिषाये स्वाहा स्वाहा क्षं सिंहासनाये स्वाहा स्वाहा ह्रूं कलाये स्वाहा स्वाहा ह्रूं मृत्युवे स्वाहा स्वाहा ऐं रुद्राये स्वाहा स्वाहा औं रौद्राये स्वाहा स्वाहा श्रीं विष्णवे स्वाहा स्वाहा श्रीं लक्ष्मी स्वाहा स्वाहा ऐं ब्रह्मणे स्वाहा स्वाहा ऐं सरस्वत्यै स्वाहा स्वाहा ह्रीं हृदयाये स्वाहा स्वाहा ह्रीं शिरसे स्वाहा स्वाहा ह्रूं शिखाय वषट् स्वाहा स्वाहा ऐं कवचाय स्वाहा स्वाहा ऐं नेत्रत्रयाय वषट् स्वाहा स्वाहा ओम ऐं अस्त्राय पट् स्वाहा स्वाहा ह्रूं गुरुभ्याय स्वाहा स्वाहा परमगुरुभ्याय स्वाहा स्वाहा परमेष्ठगुरुभ्याय स्वाहा स्वाहा हरये स्वाहा स्वाहा हराय स्वाहा स्वाहा गणेशाय स्वाहा स्वाहा नंदजाय स्वाहा स्वाहा रक्तदंतिकाय स्वाहा स्वाहा
काकम्बरी स्वाहा स्वाहा दुर्गायै स्वाहा स्वाहा भीमायै स्वाहा स्वाहा ब्राह्मणे स्वाहा स्वाहा माहेश्वरे स्वाहा स्वाहा ओमार्ये स्वाहा स्वाहा वैष्णवे स्वाहा स्वाहा वाराहे स्वाहा स्वाहा इंद्राण्ये स्वाहा स्वाहा नरसिंहे स्वाहा स्वाहा चामुण्डायै स्वाहा स्वाहा ओम हसितांग भैरवाय स्वाहा स्वाहा ओम गुरु भैरवाय स्वाहा स्वाहा ओम चंड भैरवाय स्वाहा स्वाहा ओम घोर भैरवाय स्वाहा स्वाहा त्वत् भैरवाय स्वाहा स्वाहा ओम कपाल भैरवाय स्वाहा स्वाहा ओम भीषण भैरवाय स्वाहा स्वाहा सं संहार भैरवाय स्वाहा स्वाहा लम इंद्राय स्वाहा स्वाहा लम अग्निये स्वाहा स्वाहा मम मायाये स्वाहा स्वाहा क्षम निवृतये स्वाहा स्वाहा ओम वरुणाय स्वाहा स्वाहा ओम वायुवे स्वाहा स्वाहा सम सोमाय स्वाहा स्वाहा ओम ईशान्याय स्वाहा स्वाहा ओम वज्राय स्वाहा स्वाहा शम शक्तिये स्वाहा स्वाहा दंडाय स्वाहा स्वाहा ओम खड्गाय स्वाहा स्वाहा आशाय स्वाहा स्वाहा अंकुशाय स्वाहा स्वाहा तदिन्ये स्वाहा स्वाहा त्रिशूलाय स्वाहा स्वाहा ओम विष्णुमायाय स्वाहा स्वाहा चम चेतनाय स्वाहा स्वाहा ओम बुद्धिये स्वाहा स्वाहा निम निद्राये स्वाहा स्वाहा चम क्षुदाये स्वाहा स्वाहा चम चायाये स्वाहा स्वाहा चम शक्तिये स्वाहा स्वाहा ह्रुम तृष्णाये स्वाहा स्वाहा क्षाम शांतिये स्वाहा स्वाहा चम जातिये स्वाहा स्वाहा लम लज्जाये स्वाहा स्वाहा चम शांतिये स्वाहा स्वाहा चम श्रद्धाये स्वाहा स्वाहा ओम काम कांतिये स्वाहा स्वाहा लम लक्ष्मे स्वाहा स्वाहा द्रुम धृत्ये स्वाहा स्वाहा त्रुम वृत्तिये स्वाहा स्वाहा त्रुम श्रुत्ये स्वाहा स्वाहा त्रुम दयाये स्वाहा स्वाहा तुम पुष्ट्ये स्वाहा स्वाहा तुम तृष्णाये स्वाहा स्वाहा त्वं मात्रे स्वाहा स्वाहा परम रात्रे स्वाहा स्वाहा किं चित्ताये स्वाहा स्वाहा किं चित्ताये स्वाहा स्वाहा ओम महाकाली महालक्ष्मी सरस्वती ओम वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा वाराहि देवतायै इदं नमः ओम ओम महाकाली महालक्ष्मी सरस्वती वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ओम महाकाली महालक्ष्मी सरस्वती वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ओम महाकाली महालक्ष्मी देवतायै स्वाहा स्वाहा ओम महाकाली महालक्ष्मी वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ओम महाकाली महालक्ष्मी वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ओम महाकाली महालक्ष्मी वाराहि देवतायै स्वाहा स्वाहा ओम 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 श्रीं ह्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परम पुरुषाय परमात्मने पर कर्म मंत्र यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्र मुहर मृत्योन्मोचे मोच आयुर्वर्धय वर्धय शत्रुनाशे नाशय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीदाय सर्वदिक्षोभनहराय ओम पट्टुपरब्रह्मणे स्वाहा स्वाहा सुदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने पर कर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्र संहर संहर मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रुनाशय नाशय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीदाय सर्वदिक्षोभनहराय हुं पट्टु ब्रह्मणे परम स्वाहा स्वाहा दर्शनाय महाज्वालाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने पर कर्म मंत्र यंत्र तंत्र औषध अस्त्र शस्त्र संहर संहर मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रुनाशय नाशय ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीदाय सर्वदिक्षोभनहराय ओम पट्टु ब्रह्मणे परंज्योस्ते स्वाहा स्वाहा दर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम ओम श्रीं क्लीं श्रीकृष्णाय गोविंदाय गोपीजनवल्लभाय पराय परमपुरुषाय परमात्मने परम यंत्र तंत्र औषधास्त्र शस्त्र संहर संहर मृत्योर्मोचे मोचे आयुर्वर्धय वर्धय शत्रुनाशे नाशे ओम नमो भगवते महासुदर्शनाय दीप्ते ज्वालापरीदाय सर्वदिक्षोभनहराय ओम पट्टु ब्रह्मणे परंज्योस्ते स्वाहा स्वाहा दर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम सदर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा दर्शनाय विद्महे महाज्वालाय धीमहि तन्नो चक्र प्रचोदयात् स्वाहा स्वाहा ओम त्र्यंबकं यजामहे
सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षेयमामृतात् स्वाहा स्वाहा। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव मृत्योर्मुक्षेयमामृतात् स्वाहा स्वाहा। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् प्रवारुकविवन्दनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् प्रवारुकविवन्दनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् प्रवारुकविवन्दनात् मृत्योर्मुक्षेमामृतात् स्वाहा स्वाहा। ॐ ओम ओम ऐं ह्रीं श्रीं सर्वदेवदेवी स्वरूपाय श्रीरामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वदेवदेवी स्वरूपाय श्रीरामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वदेवदेवी स्वरूपाय श्रीरामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वदेवदेवी स्वरूपाय श्रीरामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम ऐं ह्रीं क्लीं सर्वदेवदेवी स्वरूपाय श्रीरामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम ऐं ह्रीं श्रीं सर्वदेवदेवी स्वरूपाय श्रीरामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम ओम यत्र योगीश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयोर्भूते सर्वदेवदेवी स्वरूपाय श्रीरामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम यत्र योगीश्वर कृष्णो यत्र पार्थो धनुर्धर तत्र श्री विजयोर्भूति ध्रुवाणे तिर्मतिर्मम सर्वदेवदेवी स्वरूपाय श्रीरामकृष्ण परब्रह्मणे स्वाहा स्वाहा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्। ओम लं प्रदिदत्वात्मवाराग्देवताय स्वाहा। ओम भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि। ओम अं आकाशत्वात्मिकाय नमः। पुष्पं समर्पयामि। ओम देवताय नमः। यं वायुतत्त्वां धूपं समर्पयामि। ब्रह्मणेत्वां दीपं दर्शयामि। ओम अमृतत्वात्मिकाय नमः। अमृतनैवेद्यम्। ओम मंगलम संतो देव मंगलम आहुवाहं मंगलम पूजा मंगलम सिद्धिविनायक साम्राज्यं भोज्यं पराक्रमं भविष्याय मंगलम सूर्येभ्यो तयोरेभ्यो घोरघोरधरेभ्यो सर्वेभ्यो अस्त्ररुद्ररूपेभ्यः कर्पूरनीराजनं दर्शयामि। ओम हमारे फुलले ओम प्राणाय स्वाहा। ओम अपानाय स्वाहा। ओम प्राणाय स्वाहा। ओम समानाय स्वाहा। ओम प्राणाय स्वाहा। ओम अपानाय स्वाहा। ओम यानाय स्वाहा। दानाय स्वाहा। नाय स्वाहा। ओम महाकाली महाविष्णु सरस्वती जगदाम्बिका वाराग्योताये नमः। ओम ओम मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि। धराकोशं समर्पयामि। हस्तप्रक्षालं पादप्रक्षालं वसनकमलं समर्पयामि। भोगीफलसमायुक्तं दक्षिणताम्बूलनिवेदनं समर्पयामि। नैवेद्यं समर्पयामि। मजाले लेंడి अंदर। ओम मंगलम संतो देव मंगलम आहुवाहं कर्पूरनीराजनं दर्शयामि। ओम मंगलम संतो देव मंगलम आहुवाहं पूजा मंगलम सिद्धिविनायक साम्राज्यं भोज्यं पराक्रमं भविष्याय मंगलमांगल्ये सर्वार्थ
నీరాజనం దర్శయామి. వెంకటేశ్వరులు అందరికి చూపించు. ఓం చిత్రం చామరం గీతం సమస్తరాజోప దేవోపచార సత్య అమ్మ 2 పుల్లలేట 2 పుల్లలేట. ఓం ఓం మహాకాళి మహాలక్ష్మి మహాసరస్వతి దేవతాంబికాయే నమః. వరాగి దేవతాయే నమః. ఓం పూర్ణమద పూర్ణమిదం పూర్ణాత్ పూర్ణముదచ్యతే పూర్ణస్య పూర్ణమాదాయ పూర్ణమేవావశిష్యతే సర్వవై పూర్ణమే స్వాహా. మహాకాళీ మహాలక్ష్మి మహాసరస్వతి జగదాంబిక సర్వదేవదేవి స్వరూపాయ శ్రీరామకృష్ణ పరబ్రహ్మ వారాగి దేవతాయ పూర్ణం సర్వవై పూర్ణమే స్వాహా. సర్వవై పూర్ణం వేసినారందరమ్మా. ఓం యజ్ఞేన యజ్ఞమయజంత దేవాతాని బ్రహ్మాని ప్రథమాన్యాసం దేహనాహం మహిమానం చ సంతే పూర్వే సాధ్యాయ సంధి దేవాః. ఓం యం బ్రహ్మేంద్ర వరుణ శృణ్వంతి దివ్యైస్తవై వేదై సాంగప్రదక్రమోపనిషదర్గాయంతి యం సామ జ్ఞానావస్తి చతుర్దశ. ఓం యం బ్రహ్మ వరుణేంద్ర రుద్రమరుదా స్తృణ్వంతి దివ్యైస్తవై వేదై సాంగప్రదక్రమోపనిషదర్ గాయంతి యం సామగాః జ్ఞానావస్థితద్గతేన మనసా పశ్యంతి యం యోగినో యస్యాంతం న విదుసురాసురగణాః దేవాయ తస్మై నమః. ఓం జాతవేదసే సునవామ సోమరాతి దహాతి వేదః నమ దుర్గాని విశ్వానావేవ సింధుం దురితాగ్నిః ఆమగ్నివర్ణాం తమసా జ్వలంతి వైరోచినిం కర్మఫలేషు దుష్టాం గాం దేవీం శరణం ప్రపద్యే సుతరసితరసే నమః. ఓం విఘ్నరాజాయ వక్రతుండాయ తన్నో అంది ప్రచోదయాత్. ఓం తత్పురుషాయ మహాదేవా తన్నో రుద్ర ప్రచోదయాత్. ఓం కాత్యాయ కన్యాకుమారి తన్నో దుర్గి ప్రచోదయాత్. దేవాయ పరబ్రహ్మణి తన్నో గురు ప్రచోదయాత్. వేదోక్తమంత్రపుష్పం సమర్పయామి. అన్నే తిరగండి 3 ప్రదక్షిణలు. ఓం అన్యదా శరణం నాస్తే త్వమేవ శరణం మమ తస్మాత్ కారుణ్య భావేన రక్ష రక్షో గుణోత్తమ. యాని కాని చ పాపాని కృతాని చ శరణం పరమేశ్వరి జగన్మాత. ఓం